अच्छा तो भैया आजकल का मेहरारू जब फ्री हो जाता है ऐसा घर का काम धंधा कैले के बाद तो खूब बतिया होता है फोने पर घर का हाल चाल ना ली सब जानते लोग का बतिया सब माई से कहीं सब माई नमस्ते का हाल चाल बा तो ठीक बा और कुल ठीक बा घर का खाना पानी हो गई तो हाँ अच्छा माई रे हाँ फूलेना के पतोहिया जोन रहल है सुनिए कि भागो रही हो ही दादा बताव दू लड़का के महतारी रह ओकर इहे कुल रहन चाल बा ना करे के चाही ओकरा के। अच्छा हाँ वो टोलवा के जोन खुल चाचा माने अरे वो टोलवा के दक्षिण के उनके लड़किया के देखौ की रहल का भइल कट गई बताव न सुननी ओकर मर्दा तू बाकी चोनहरे खानी रहल निक ना रहल ज्यादा कट गल तो ठीक रहल हाँ और कुल ठीक बा आउ अपने पटदरिया में कहू चुनमुनवा बाटे सुने नहीं कि सगरी पैसा कमा के ससुरारी में देता थे ना सुनिए कि निमन पैसा कमाता थे सगरी ससुरारिये में देता हाँ बताव न ओकर इहे रहन चाल बा आ भैया सगरी से कुता जइह सन तो लास्ट में एगो सवाल करिह स ए माई और सखी जोन बाड़ी हमारे उनके दुल्हवा के सुनी बवासीर भइल ह हाँ का भइल ठीक बा न कि ना अच्छा दवाई चलता हाँ ना उनकरा के देखल नहीं बड़ा मरचा मसाला हुकत रहले हैं खैले में कंट्रोल नहीं तो इहे न होई